4 दिसंबर के हवाले से मुख्तलिफ इलाक़नि में मुख्तलिफ अदारनि में ॾाढियूं सुहिणियूं ॿारनि जूं तकरीबूं थी रहियूं आहिनि। ॾाढा सुठा वेस वॻा ॿारनि जे लाइ सुबराया वञनि पिया घरनि में, इवन अदारनि जे अंदरि, स्कूलनि जे अंदरि खोड़ सारा जेके शागिर्द आहिनि, शागिर्दाणियूं आहिनि, ॾाढे ख़ूबसूरत तरीक़े सां जेको सिंध जी सक़ाफ़त जो निमा आहे उन जो भरपूर 4 दिसंबर ते इज़हार करण जे लाइ उन जूं तयारियूं करे रहिया आहिनि। उन्हनि सां जा टेबलोस तव्हांखे ॾेखारियूं था, उन्हनि सां तव्हांखे ॻाल्हि ॿोल करायूं था। हिन तरीक़े सां ॿारनि में तव्हांखे ख़ुशी नज़र अचे पई। तव्हां बेटा मूंखे ॿुधायो नालो छा आहे तव्हांजो? जी घोष छा जो बलोची पट को ॿधो अथव? जी हाँ। हम पढ़ना चाहते हैं, हम आगे बढ़ना चाहते हैं, लेकिन हमारा स्कूल बहुत ज़्यादा छोटा है, हम पढ़ नहीं सकते। हमारी क्लास में 2-2 क्लास लगती है, एक डेस्क पर 4-5 बच्चे बैठते हैं। हमारा स्कूल बहुत ज़्यादा छोटा है, हम सीढ़ी पर बैठते हैं, हमारी क्लास एक सीढ़ी पर बैठती है। तव्हां निकिरंदो उन्हनि 4 दिसंबर? जी बिल्कुल, असीं निकिरंदासीं, असीं पंहिंजे पेरेंट्स सां गॾु घुमण वेंदासीं ऐं असां इंशाअल्लाह पंहिंजी तयारी बि कंप्लीट करे छॾींदासीं। छा तयारियूं आहिनि? दिवाली जा कपड़ा वपड़ा ठाराया आहिनि, उनके सेलिब्रेट करना थी घर में, सब कजन्स ईंदा, सेलिब्रेट करना। घर कपड़ा सुबराया आहिनि बेटा? ये चीज़ है। तव्हां निकिरंदो किथे किथे निकिरंदो? मीरा स्कूल। ये स्कूल में जी जी जी। जबरदस्त कीअं रहंदो तव्हां मूंखे ओड़ा ॿुधायो? असां पंहिंजे घर वारनि सां गॾु ॿाहिरि निकिरंदासीं, रैली में घुमंदा फिरंदासीं ऐं उन्हनि जो साथ बि ॾींदासीं, छो करे असांजी सिंध में सक़ाफ़ती असांजे लाइ हिकु इम्पोर्टेंट शइ आहे। ॾाढे ज़ोर शोर सां तयारियूं जारी आहिनि, ॾाढो विल आहे, ॾाढा एक्साइटेड आहिनि ॿार, टीचर, उस्ताद। ही तव्हां सॼो ॾिसी रहिया आहियो त मुख़्तलिफ़ स्कूलनि जे अंदरि ॿार 4 दिसंबर जे हवाले सां ही सभु तयारियूं करे रहिया आहिनि। बहुत अच्छी है, बहुत अच्छी है। उन्हनि जो जोश जज़्बो ॾिसो पिया, तमामु सुठे हिकिड़े वॾे वलवले सां ॿार जेके आहिनि से उहे हिननि को सेलिब्रेट कनि पिया। सकाफत बहुत अच्छी, हमें बहुत पसंद है और हमें बहुत अच्छा लगा यहाँ पे आकर। हमारी सकाफत बहुत खूबसूरत है और हम बहुत इंजॉय कर रहे हैं, ये बहुत अच्छा है। 4 दिसंबर कल्चर डे हमारे लिए बहुत अच्छा है और उसमें हमें बहुत इंजॉयमेंट होती है। हमारे स्कूल में भी वो बहुत अच्छी तरीके से। सकाफत कितनी खूबसूरत है सिंध की? बहुत खूबसूरत है, बहुत ज़्यादा। सब ॿार उन्हनि खे ख़बर आहे, चङी रीति ख़बर है तो सिंध की सकाफत केतरी सुहिणी है ऐं सकाफत में कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं अचनि थियूं। बेटा आप मुझे बताएं कि कितनी खूबसूरत है सिंध की सकाफत? बहुत अच्छी, बहुत खूबसूरत है। कीअं मल्हाईंदो 4 दिसंबर? असां पंहिंजी ड्रेसिस वग़ैरह सभु सिंधी कल्चर जे हिसाब सां कंदासीं। अच्छा जी, ऐं रैलियुनि वग़ैरह में बि वेंदा आहिनि, मज़ो थींदो आहे। इलाही सॼी हैदराबाद में सुठा इवेंट्स हूंदा आहिनि। वेरी गुड। बेटा तव्हां ॿुधायो केतिरो कल्चर सेलिब्रेट कंदो 4 दिसंबर ते? ऐं तयारी त हलनि पियूं, इलाही मज़ो ईंदो आहे, इंजॉय बि कंदासीं, मज़ो बि इलाही ईंदो आहे, इलाही तयारियूं थियनि थियूं आहिनि। माशाल्लाह तयारियूं त फुल आहिनि, असांजूं बसि हाणे इंतज़ारु आहे कॾहिं ईंदो। तैयारी तो अच्छी हो रही है हमारे स्कूल की। सिंध जी सकाफत माशाल्लाह इलाही सुठी आहे, पूरी दुनिया में मशहूर आहे। असांजी सकाफत में अजरक, टोपी, रिलियूं वग़ैरह सब कुछ अची वञनि थियूं ऐं उहा तमामु मशहूर आहे। पंहिंजी सिंध जी सकाफत आहे माशाल्लाह ॾाढी सुठी आहे, पर जेको ॾाढी सुठी आहे दुनिया में असां जिथे बि वेंदा आहियूं असांखे सिंधी ज़रूरु मिलंदा। असां लंडन वञूं उते बि असांखे असांजी सकाफत मिलंदी। हैदराबाद में मुख़्तलिफ़ घरनि जे अंदरि तयारियूं थी रहियूं आहिनि, मुख़्तलिफ़ तकरीबात में मुख़्तलिफ़ प्रोग्राम फेस्टिवल करे 4 दिसंबर के सकाफती ॾियारे के सेलिब्रेट करण जे लाइ समूरे मकतब फ़िक्र जा माण्हू, हर शोबे जा माण्हू
भरपूर सेलिब्रेट करे रहिया आहिनि। 4 डिसंबर जो सॼो ही इन्वायरमेंट ऐं माहौल आहे जंहिंमें ही तक़रीबूं उनखे न रुगो बूस्टअप ॾींदियूं पर जेको कुझु निखार थिए पियो उन में सकाफ़त जो अंसर हर तक़रीब में हर प्रोग्राम में शामिल आहे। 4 डिसंबर जे कॉन्टेस्ट में ही सभु जेके तयारियूं आहिनि उहे थी रहियूं आहिनि। केतिरो इन्वॉल्व आहियूं पाण सभु सकाफ़त जे ॾींहं में? तमामु बहितरीनु। इहो छा आहे, सिंधी आहियूं, असांखे सिंध सां एॾो प्यार आहे। इहा सकाफ़त असांजी आहे। असल में सकाफ़त आहे ई सिंध में। तव्हां ॾिसो, मुंहिंजो दड़ो ॾिसो, किथे बि तव्हां वञो तव्हांखे सकाफ़ती हर सिर्फ़ु हिकिड़ो ॾींहुं कोन्हे, पूरो साल पूरी दुनिया जॾहिं खां वजूद में आयो आहे सिंध असांजी सकाफ़त आहे। असांखे तमामु घणी ख़ुशी आहे। ॿार पार्टिसिपेट कनि था, वॾा मर्द औरतूं सभु हिन में इन्वॉल्व थी वञनि था। रंग नस्ल जी का कुझु ई कोन्हे, रंग नस्ल जो को फ़र्क़ु ई कोन्हे। सिर्फ़ु इहो आहे प्यार आहे, मोहबत आहे जेका सिंध असांखे सेखारे। इहा हिकिड़ी तमामु वॾी अचीवमेंट आहे ऐं मां सम्झां थो त जंहिं तरीक़े सां सिंध टीवी हिन मामले खे खयो आहे, इन सां ईअं लॻे थो त ईंदड़ सदियुनि ताईं हाणे कॾहिं बि सिंधी जेका सकाफ़त आहे उहा मिसाल जी न सघिजंदी। ऐं हीअ जेके प्रोग्राम्स थी रहिया आहिनि, इहे प्रोग्राम उन 4 डिसंबर वारे ॾींहं जी तयारी आहिनि। ऐं तव्हां ॾिसो था जॾहिं हीअ हिकिड़ो नंढो प्रोग्राम एॾो भरपूर प्रोग्राम थी वियो आहे त 4 डिसंबर वारो प्रोग्राम कीअं थींदो इनशाला इहो ॾिसंदासीं, उनखे ज़रूरु रिपोर्ट बि कंदासीं। ऐं जस्तो ॾियां तव्हांखे ख़ालिद चांडू साहिबु तव्हांखे ऐं सिंध टीवी खे जन माना हेॾी वॾी कोशिशूं कनि था, ॾींहं राति लॻा पिया आहिनि इन 4 डिसंबर जे ॾींहं जे लाइ। ही सॼो मंज़र आहे, ही सॼी उन ख़ुशीअ जा अहसास आहिनि। ॿार, टीचर्स, पेरेंट्स, माइट सभु जा सभु गॾिजी सॼी मुंहिंजी बैकग्राउंड में तव्हां ॾिसो त टेबलोस थियनि पिया। टेबलोस सां गॾोगॾु पेरेंट्स शागिर्दनि खे टीचर्स वठी अचनि थियूं, माइट अचनि था। ऐं सॼे हैदराबाद में जेको हिकिड़ो हसीन गुलदस्तो सकाफ़त जो असांखे नज़र अचे पियो हर हंध ते, असांजी कोशिशि रहंदी त असीं तव्हांखे सही तरह सां जेको सकाफ़त जो ॾींहुं आहे उहो सेलिब्रेट करायूं। ख़बर ही कोन्हे त अजरक जी शुरुआत किथां थी। अजरक जी शुरुआत सिंध मां थी, मुंहिंजो दड़ो मां थी। ऐं सिर्फ़ु टोपियूं पाए घुमण न आहे, इन कल्चर खे अॻियां वधाइणो पए असांखे। ऐं इहो माइटनि जो कमु आहे, टीचर्स जो कमु आहे त पंहिंजे ॿारनि खे सेखारीनि त तव्हांखे कल्चर डे को सेलिब्रेट न आहे करिणो, इनखे अॻिते वधाइणो आहे। इहो ई मेन स्लोगन आहे सिंध टीवीअ जो त सकाफ़त जो असांजी जेका तालीम आहे उन सां मनसूब करण जो बि बुनियादी मक़सदु इहो आहे त असांखे सकाफ़त सां गॾु पंहिंजी एजुकेशन खे, पंहिंजी तालीम खे हिकिड़ी सग बख़्शणी आहे अहिड़नि तक़रीबुनि जे ज़रिए, अहिड़े प्रोग्रामनि जे ज़रिए। कल्चर सकाफ़त जॾहिं असां ॻाल्हि कंदा आहियूं त दरअसल सिर्फ़ु मादी कल्चर जी ॻाल्हि न आहे, पर असां उहे रूहानी क़द्र जेके सिंधी क़ौम जा आहिनि उन्हनि खे बि उजागर करणु चाहियूं था। असां चाहियूं था त इहो सकाफ़त जो ॾियारो जेको तमामु बहितर तरीक़े सां सिंधी माण्हुनि जे यकजहती जो ॾियारो बणिजी वञे ऐं हिकिड़ो दफ़ो सिंधी माण्हू वरी कंहिं हिकु पेज ते गॾु थियनि पंहिंजे हक़नि जे लाइ, पंहिंजे मुस्तक़बिल बहितरीनु बनाइण जे लाइ ऐं पंहिंजे आइडेंटिटी जे लाइ। छो त सिंधी माण्हुनि जे लाइ जेको वॾे में वॾो मसइलो इहो आहे त हुनजी सुञाणप ख़तमु पई थिए, हुनजे मथां टेक्नोकल कल्चर जेको आहे उहो हावी पियो थिए, हुनजे मथां डिजिटलाइज़ेशन हावी पई थिए, त उन शयुनि सां गॾोगॾु हू पंहिंजे कल्चर खे कीअं इंट्रोड्यूस करे, ईअं न थिए जो हुनजी आइडेंटिटी ख़तमु थी वञे। तंहिंजे करे सिंधी माण्हू ही जेको हिन वक़्तु इहे जेके मोबिलाइज़ेशन थी रही आहे, सिंधी माण्हू जेको गॾु थी रहियो आहे,
इन सां हिकिड़ी उमेद असां वटि जागे पई त सिंधी माण्हू पंहिंजी आइडेंटिटी खे बचाइण जी इहा कोशिशि पियो। तमामु मेमोरेबल हूंदो ऐं हिस्ट्री में जेको सिंध में इहे वॾे वॾो इहो प्रोग्राम थींदो जेको सॼे सिंध जा हर वासी जेके बि सिंध जा आहिनि से मल्हाईंदा। माइनॉरिटी जो मां ज़िक्र कयूं त उन्हनि बि मतिलबु वॾो प्रोग्राम पंहिंजो ऑर्गेनाइज़ कयो आहे, हैदराबाद में वॾो प्रोग्राम कंदा। हाणे इहो रंग जेको आहे सो हर प्रोग्राम में, हर अमल में, हर शइ में जेको सो समाइजी चुको आहे। अॼु जे जेके प्रोग्राम में तव्हां ॾिसंदो त जेके गाना हलिया आहिनि या जेको सकाफ़ती प्रोग्राम में ज़ाहिर थिए थो त माण्हुनि जी मुहबत वधी आहे पंहिंजी सकाफ़त सां, पंहिंजे सकाफ़ती शयुनि सां, पंहिंजे लिबास सां, पंहिंजी अजरक सां, पंहिंजी टोपी सां। अॼोको प्रोग्राम जो उन सां लिंक कजे त हीअ बि असां तव्हांजे प्रोग्राम जे उन कनेक्शन में प्रोग्राम रखियो वियो आहे। न सिर्फ़ु हिते बल्कि पूरी सिंध में सिविल सोसाइटी भरपूर शरीक थींदी ऐं अॼु अवां पाण महसूसु करे पिया त ॿार भरपूर सजा था इंजॉय कनि पिया ऐं ॿारनि जे आलमी ॾींहं खे पंहिंजे कल्चरली तहज़ीबी जेको रंग ॾेई करे हितां जो ॿार सिंधी टोपियूं पाया आहिनि, अजरकूं पाई आहिनि, या जेके हिते उहे गाना पेश कनि पिया या जेके हिते टेबलोज़ ऐं सांग ॿुधाइनि पिया सिंधी सांग। ऐं सम्झां थो त तव्हांजो इनिशिएटिव आहे, मीडिया जो इनिशिएटिव आहे, तव्हां चैनल जो इनिशिएटिव आहे। हिननि ॿार हिकु गुट मुसट वारे माहौल में सिंधी ॿारनि जे लाइ तमामु घटि मौक़ा मिलिया आहिनि। अॼोको प्रोग्राम हिननि ॿारनि खे अॻिते तरक़ी ऐं तब्दीली लाइ वॾो किरदारु अदा करे सघे। जिते ताईं वञो पिया केतिरी ख़ुशी महसूसु करियो पिया कि जिते जंहिं जाइ ते वञूं था तक़रीबन जेके बि तक़रीबूं ॾिसूं था या स्कूलनि में या मुख़्तलिफ़ असांजा जेके सिंधी जेके आहिनि उहे प्रोग्राम कनि था तो उन जी तमामु बहितर असांखे बि ख़ुशी थिए थी ऐं हुननि खे बि ख़ुशी थिए थी। ज़ाहिर कल्चर एक अपने माना में मफ़हूम में एक बड़ा उसका अगर देखें पीस भी कल्चर में आता है, ट्रेडिशंस कल्चर में आते हैं, रवायात अजीम रवायत कल्चर में आती हैं। किस तरह देख रही हैं आपके सिंध का कल्चर कितना 4 दिसंबर को एक वसी माना में एक्सप्लोर होगा, कितना सेलिब्रेट होगा, लोगों का किस तरह जज्बा देख रही है? ये तो सबसे पहले वो जो मुल्क दुश्मन नासिर लोग हैं, सबसे पहले उनके लिए तो ये एक साइलेंट मैसेज है कि हम सब जो है मुत्तहिद हैं और मुत्तहिद रहेंगे। और हर तरीके से जो हमारा कल्चर प्रमोट हो रहा है, आप देखें एशिया लेवल पर या यूनिवर्सल लेवल पे हमारी जो सिंध की प्रोडक्ट्स हैं वो जो है इंपोर्ट भी हो रही है, एक्सपोर्ट भी हो रही है। कितना मज़ा आ रहा है? बहुत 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 अच्छी है हमारी सकावत, बहुत अच्छी है। ये मल्हाईंदो 4 दिसंबर इलाही सुठो। ई छा आहे? छा कयो अथव? सिंधी सकाफ़त आहे? हाँ, छा आहे? ही मटको है। बेटा कीअं मल्हाईंदो 4 दिसंबर? सिंधी सकाफ़त सां हिन ते असां डांसिंग पेश कई आहे। सिंध जी सकाफ़त केतिरी सुठी आहे? इलाही सुठी आहे। कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं अचनि थियूं सकाफ़त में? मटको थो अचे, कुआं जो थो अचे, इलाही शयूं थी अचे। बहुत बहुत अच्छी। साईं अॼु काफ़ी मज़ो आयो, काफ़ी असां इंजॉय कयो ऐं सिंधी सकाफ़त खे वरी असां दोहरायो। सभिनी खां वधीक असांखे असांजी सिंध खे ई फ़ख़्रु आहे। छा साईं चए थो कि दोस्त मिठा दिलदार आलम सभु आबाद कयो। रपोस टाइम में तव्हांखे ॾाढी ख़ूबसूरत रिपोर्ट ॾेखारींदो। 4 दिसंबर में तव्हांखे अंदाज़ो थी वेंदो हर तक़रीब हर प्रोग्राम 4 दिसंबर जे तयारियुनि सां मनसूब कयो पियो वञे ऐं हैदराबाद ऐं उनजी पसगिरदाई में बि तमामु कल्चर जे हवाले सां सकाफ़त जे ॾींहं खे भरपूर नमूने सां मल्हाइण जे हवाले सां जेके तयारियूं आहिनि उहे बहरहाल ॾाढे ज़ोर शोर सां जारी आहिनि। कैमरामैन शाहिद रन सां गॾु ख़ालिद चांडियो, सिंध TV न्यूज़ हैदराबाद।